नामसंगीतिया थ्व दशभूमि धयागु नाम बारे विषयलय् नामसंगीति गन गन दु धयागु बारे नं झीपिं वने। अले थ्व दशभूमि धयागु वास्तविक छु ले धयागु उइत नं खँ थुइकेगु लागि झीसं सिया, झीथाय् न्ह्यःने न्ह्यःने दया नं गुलिंछि मिखां खनाः नं उ चिजत म्हमस्यू नं अवस्था जुयाच्वनीगु। संस्कार मदया वनाः अन नं अवस्था जुयाच्वनीगु। अथे जुयाः वइत नं परिचय बियु पति झीसं थौं स्वये। आः थथे झीथाय् नेपालय् थन श्रावक थेरवादया पति बुद्ध धर्म बांलाक परिचय जुया वःगुलिं यानाः परिचय जुया मनूतय्सं यक्वसिनं थुया वःगु जुयाः यो छलफल यायेगु, प्रवचन यायेगु इत्यादि वातावरण दये धुंकूगुलिं यानाः न्ह्याम्हसिनं नं श्रोतापत्ति, अनागामी, अरहत धाल धाःसा अप्वःसिनं व विहारय् वनीपिन्सं अथवा भन्तेपिं नाप संगत दुपिं भतिभति जक बुद्ध धर्म लगे जुइपिन्सं नं थू। थन श्रावक झीसं श्रोतापत्ति धायेबलय् उइत थू का, अनागामी अरहत धायेबलय् अक्सर मनूतय्सं थू धायेमाः। तर थन झीथाय् व स्यनीगु परम्परा नं कम जुयावनाच्वन। उके ब्वनीगु नं थःपिन्सं माला स्वयेगु नं व परम्परा कम जुयावंबलय् झीसं दशभूमि धयागु छु, छाय् थ्व दशभूमि धाःगु धयागु छुं हे नां तक हे व मन्यनीगु, उके बारे छलफल हे मयाःगु, व धयागु हे छु छु धयागु मनूत जुयावनागु। तर न्हापायापिन्सं उइत व्यापक प्रचार यानातःगु चाहिँ अद्यापि आः नं दनि का। धयागु माने झीसं गु थ्व श्रावकय् श्रोतापत्ति, अनागामी, अरहत धयागु गु थ्व तह तह दु। व चाहिँ इमिगु चित्त शुद्ध जुयाः वंगु क्रम अनुसारं अरहतत्वय् वनीगु पति त्वाथः, विभिन्न त्वाथःयागु पति व तह जुल का। अथें तुं थन महायानय् नं बोधिसत्व भूमि धयागु गु झीगु थ्व नामसंगीति सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान गाथाया तेस्रो लय् न्हापां हे न्ह्यःने थन दशभूमीश्वरो नाथो धकाः वइ। मञ्जुश्री धाइम्ह वसपोल दशभूमिया ईश्वर खः, नाथ खः धकाः व गु थ्व शब्दं धयाच्वं। दशभूमि धयागु छु ले? दशभूमिया ईश्वर धायेबलय् अथे धयागु माने दशभूमि दक्वसिबय् च्वय् च्वनाच्वंम्ह धयागु पति चाहिँ च्वय् लाःम्ह धयागु पति चाहिँ अथवा दशभूमि लाभ याःम्ह धयागु पति चाहिँ भाव जुल। आः थन दशभूमि छु धयागु पति झीसं व मसी धुंकल। अथे जुयाः न्हापायापिन्सं एकदम व्यापक प्रचार यानाः नं थौं मसिया वंगु ला। अथे धयागु माने झीसं थौंकन्हय् स्वयम्भू वनीबलय् स्वयम्भूया देगः खनी, स्वयम्भूया गजू खनी, तकः तकः, तकः तकः दयाच्वंगु, तं तं दयाच्वंगु गजू खनी। अथवा झीसं थन बहालय् गनं वनीबलय् चिवा देगलय् नं अन गजू खनी। झीसं उइत वास्ता मयाः, बिचाः मयाः, छु धकाः धकाः बिचाः मयाः पति चाहिँ झीगु संस्कार उलि तक ह्रास जुयावन। छम्ह निम्ह ब्वनातःपिं बाहेक, बुद्धिज्मय् बांलाक ब्वनातःपिं बाहेक मेपिं लोकल मनूतय्सं चाहिँ बांलाक मथू। अथे जुयाः आः झीसं सीके माल कि स्वयम्भू झीसं क्वनीबलय् अन स्वयम्भूया गजूलय् गु चक्का चक्का दयाच्वं धयागु पति स्वयम्भू चाहिँ 13गू तक्य दइ। व चक्का चक्का धयागु हे व बुद्धया बोधिसत्वपिनिगु अभ्यासया पति स्टेज का, तह तह का। प्रथम भूमि सिरय् लाः, दोस्रो भूमिया अभ्यास जुइ, अनुभव जुइ, दोस्रो सिरय् लाः, तेस्रो यानाः व थाहां वं बुद्ध भूमि तक थ्यंकेगु पति, उगु पति त्वाथः, त्वाथः धायेमाल का व। अथें तुं चिबालय् नं व हे स्वरूपं दइ। अले झी आजुपिं धयागु नं दशभूमीश्वरया हे व प्रतीक आजुपिं धयापिं नं। अथे जुयाः गनं, तर गनं गनं दशभूमि 10म्ह दशपारमिता आजु धकाः धाइ। तर आजु धयागु नं आर्य धयागु शब्दयात जु धयागु माने यानाः धाःगु। आर्यया आ जक तयाः अपभ्रंश जुयाः वनाः आर्य जु धकाः जु धयागु पति चाहिँ झीसं माजु, बाजु धाइ नि, बाजु धकाः जु धकाः माने यानाः धाःगु पति खः। विशेषता, विशेषण। अथे तुं आर्य, आर्य जुइ धुंकूपिं का। झीपिं चाहिँ, झीपिं जब तक प्रथम भूमि अथवा झीपिं अरहतय् अज्याःगु अज्याःगु थासय् मलाःनि, उबलय् तक झीपिं पृथकजन भूमि धाइ। झी मनूत, साधारण मनूत, पृथकजन भूमि धाइपिं चाहिँ थः याकःचा, थः जक नये, थः जक काये, जिगु जक परिवार, जिगु टोल जक, जिमि जात जक इत्यादि अज्याःगु पति, जिगु, जिगु धायेगु पति जक झी मनूतय् अज्याःगु पति स्वभावपिन्त चाहिँ पृथकजन भूमि धाइ। इपिं मिले जुयाः, दक्व नाप मिले जुयाः, दक्वसित बियो, दक्वसित नकेयो भाव दइ मखु। अथे जुयाः झीपिं आर्य भूमि लाये मफयाच्वंगु पति। अले दश भूमि लाःपिं दक्व हे आर्य सुरु जुइगु। अथे जुयाः आजु धाःपिं हे प्रथम भूमिनिसें आर्य जूपिं। व दर्शनया हिसाबं। यद्यपि आःयापिं आजु जूसां नं व झीगु व सिद्धि दयाः आजु जू मखु कि, झीगु संस्कार कथं आजु दयाः जुयाच्वंगु पति जुल। अथे झीगु व्यवहारय् नं दश भूमिया परिचय बीगु लागि चिबाद्यःलय् गजूलि व तयां जिल ला अथवा आजु यानां जिल ला इत्यादि अज्याःगु विभिन्न किसिमं पति झीथाय् झीगु संस्कृति प्रचलन जुयाच्वंगु दु। आः थन श्रावक नाप कम्पेयर यायेबलय्, जब झीपिं बुद्ध धर्मत बांलाक थुइकाः अभ्यास याना वनी, व वनीगु क्रमय् सुं अरहत जुइ चाहे जूसा अरहत जुयावनीगु हे इच्छा दःसा वसपोलपिं श्रोतापत्तिनिसें श्रोतापत्ति अनागामी अरहत जुयाः व अनयापिं उत्तम भूमिइ थाहां वनीगु पति जुल। अथे नं सुं मनू बोधिसत्व जुयाः बुद्धत्व हे लाभ यायेगु चाहे जुल धाःसा वसपोलपिन्सं दश भूमित पार यायेगु, दश भूमि लगे जुयावनीगु पति, झीगु पति, थन प्रचलित व झीगु महायानया पति दर्शनया पति जुल। अथे जुयाः थन बुद्ध धर्मया महायान शाखाय् वज्रयानय् नं महायानय् नं दश भूमित तसकं महत्त्व बियातःगु खने दु का। चाहे महायानय् जुइमा, चाहे थ्व वज्रयानय् जुइमा, भूमिया पति व्यवस्था, भूमिया पति नियम, शील पालन जुइमाःगु पति चाहिँ आवश्यकता खने दु। थन अथे दश भूमि धयो, बोधिसत्व दश भूमि धायेबलय् दश भूमि धयो छगू त्वाथःया थें खः। अथे धयो माने सुनानं बांलाक बुद्ध धर्मत अभ्यास याइबलय् व अभ्यासयात झीसं, झीगु चित्त, गुलि गुलि चित्त शुद्ध जुयावन, चित्त भिनावन, चित्त बांलानावन, वया क्रम अनुसार इपिं थाहां थाहां वनी। अथे थाहां थाहां वनी धयो थन प्रमुदिता, विमला, प्रभाकरी, अर्चिष्मती, सुदुर्जया, अभिमुखी, दूरंगमा, अचला, साधुमती, धर्ममेघा। अथे धयो श्रावकय् जूसा झी थ्व श्रोतापत्ति अनागामी अरहत धायेत्यंगु थ्व हे जुल। बोधिसत्व यानय् चाहिँ प्रमुदिता, विमला, प्रभाकरी धकाः थुकिसिमं व तह थाहां वनी। थ्व तह थाहां वनी धयो गुलि चित्त शुद्ध जुयावन, गुलि व चित्त भिनावल, वया अनुसारया पति थ्व नां बियातःगु पति जुल। आः थन प्रभाकरी भूमि, प्रमुदिता भूमि धयो दक्वसिबय् न्हापां बोधिसत्वपिनिगु अभ्यास याना वनीबलय् सुं छम्ह तसकं बांलाक, तसकं कोसिस, तसकं मेहनत यानाः, तसकं श्रद्धा तयाः व अभ्यास या। झीसं साधारण बुद्ध धर्मत सीके धयो, उकिं झीत सिजक सीकां झीपिं वने फइ मखु, लाइनय् वने फइ मखु। झी उलि हे श्रद्धा दयेमाः, उलि हे मेहनत दयेमाः, उलि हे झीगु चित्त नं बहलायेमाः, चित्त बसय् नं दयेमाः, अथे जुइ फःसा जक झीपिं व थ्व भूमि चाहिँ दुहां वने फइ। अथे भूमि दुहां वनेगु क्रमय् प्रमुदिताया फर्स्ट भूमि वनेबलय् दुहां वनेत हे फर्स्ट भूमि, न्हापांगु भूमि च्वनेत हे झीके बोधिचित्त धयागु पति भावना दयेमाः। बोधिचित्त धयागु झीसं व चित्त दःसा झीपिं व बोधिसत्वया लाइनय् वने फइ। बोधिचित्त धयागु मन्त धाःसा बोधिसत्व लाइनय् वने फइ मखु। अथे जुयाः व सुनानं, सुं नं बुद्ध बोधिसत्व जुइगु इच्छा दत धाःसा न्हापां हे व बोधिचित्तया निं उत्पत्ति यायेमाः। थन बोधिचित्त धइगु उत्पत्ति यायेगु धइगु झीसं थुइत बोधिचित्तयात अलग्ग यक्व व्याख्या दु, यक्व विभाजन, यक्व व्याख्या दु। थन बोधिचित्त धइगु छोटकरीं झीसं सीकेबलय् थौंया दिनत नं उकिं ग्वाहालि याः धायेमाल का। अर्थ हो, मांया गुण, मां, थन बोधिचित्त धइगु चिज झीसं चित्तयात उत्पत्ति यायेत झीसं मेमेपिं साधारण मनूतय् उदाहरण कयाः झीसं मगाः। अथे जुयाः मांया गुण, मां नं, मां धाइम्ह पति यद्यपि व छम्ह मनू अथवा छम्ह मिसा मेपिनि प्रति सुं अन दया करुणा मरु, व तसकं छ्वतम्ह पति हराम्ह अन जूसां नं थः मचाया लागि, काय् म्ह्याय्या लागि वइत वं न्ह्याक्व हे दुःख परे जूसां, न्ह्याक्व हे सास्ती जूसां व मचायात स्वयाच्वनी का। झीसं छगू न्ह्यः सायद फेसबुकय् नं स्वः जुइ, मां बाः एक्सिडेन्ट जुयाः लँय् तुतिइ त्वःरलाः थःम्हं थः दने मफुसां नं मचायात व अन सास्ती जुयाच्वंम्हय्सिनं नं मचायात हानं व ख्वःबलय् वइत दुरु त्वंकाः अथे यानाः व बिचाः यानाः व मचा खनाः तं बी मगासे वइत दुरु त्वंकाच्वन का। थ्यंगु चिज यक्व दु कि मां बाःपिन्सं, बाः स्वयाः नं अझ मां हे का, बाः धइगु नं अझ कम तिनि, व स्वयाः मां स्वयाः कम तिनि। अथे यानाः व धर्म हे मस्यूसां नं, छुं हे मस्यूसां नं काय् म्ह्याय् धाल ला, वया काय् म्ह्याय्पिन्सं पिछ्वःसां नं, ब्वः ब्यूसां नं, वया प्रति हानं माया दयाच्वनी। थ्यंगु पति चित्त धइगु गु थ्व मांपिंके दइगु खः। अज्याःगु पति स्वभाव, अज्याःगु चित्त धइगु थन बोधिसत्वपिन्सं, अभ्यास याइपिन्सं बोधिचित्तय् नं परमार्थ व संवृति बोधिचित्त धइगु दु। थ्व संवृति बोधिचित्त अनुसारं झीपिं वनेबलय् मांयात लुमंकाः, मांयात, मांया स्वभावत, मांया ज्यायात, मांपिन्सं गुलि करुणा तयागु खः, वयात लुमंकाः अनंनिसें हे झीसं करुणा उत्पत्ति यानाः सुरु यायेमाः। अथे धयागु माने थन बोधिसत्व, बोधिचित्तय् झीपिं दुहां वने न्ह्यः न्हापां हे व जगके, व मुख्य जगके बोधिचित्त जुल। बोधिचित्त धयागु मन्त्र धाल धाःसा व बुद्ध धर्मय् महायानय् नं ज्यालगे मजू, वज्रयानय् नं ज्यालगे मजू। बोधिचित्त झीसं यदि झीपिं अरहत जुयाः वनेगु, श्रावक वनेगु जुल धाल धाःसा बोधिचित्तया पति आवश्यकता मरु का। अथे धयागु छाय् धाःसा अरहत जुइ धयागु लक्ष्य याकनं हे झीपिं निर्वाण जुयाः वनेगु, थ्व दुःखमय संसारं झीपिं व संसारय् च्वनाच्वने मखु, थ्व भवचक्रय् पाखें झीपिं बचय् जुइ धयागु उद्देश्य जूगुलिं यानाः व संसारपाखें याकनं झीपिं वैराग्य पिकयाः वैराग्य सम्बन्धी आः झीसं अभ्यास छु वइत दुःख सत्ययात बांलाक खंकाः थुइकाः उकिपाखें लिप्त मजुसे अथें तुं क्लेशपाखें झीत गुलि नं वयागु पति समस्या, दुःख दु। अज्याःगु दक्व वइत काताय् काताय् यानाः वनाः झीपिं अज्याःगु क्लेश पिये मखुसे संसारं निर्वाण जुयाः वनेगु पति चाहिँ याकनं हे निर्वाण जुयाः वनेगु। आः व फयां फक्व गुलि न्ह्यःने याये फत उलि याकनं यानाः वनेगु धयागु लक्ष्य दुगुलिं यानाः बोधिचित्तय् चाहिँ वसपोलपिनि इच्छा दइ मखु। अले व अरहत्वय् जक जूगुलिं यानाः। तर थन महायानपिं अभ्यास याइपिन्त बोधिचित्त धयागु हे थ्व दक्वसिबय् मुख्य न्हापांगु पति हे अभ्यास जूगुलिं यानाः बोधिचित्तया थें अभ्यास थुइकेमाः, व थें नं अभ्यास यायेमाः। आः थन बोधिचित्त अभ्यास यायेगु क्रमय् झीसं बोधिचित्तया निगू मूल चाहिँ निगू दु का। छगू परमार्थ बोधिचित्त व छगू संवृति बोधिचित्त का। परमार्थ बोधिचित्त धयागु संसारत झीसं वास्तवय् व थ्व संसार धयागु शून्य खः धकाः थुइका यंकेगु पति। धमाधम वइत शून्यतायात बुझे यानाः थुइका यंकेगु पति छगू बोधिचित्त धाइ। अथें तुं थन सत्त्व पिण्ड, सत्त्वप्रति करुणा झीसं पिकाये, करुणायात जेनेरेट याये। उइत झीगु चित्तय् उब्जय् याये, दय्‌का हयेगु धायेमाल का। अथे यायेगुत चाहिँ थन बोधिचित्त धाइ। आः थन समृद्धि बोधिचित्त धइगु झीसं प्राणीपिन्त स्वयाः, प्राणीपिनिगु दुःख खनाः, थन संसारय् आः झीसं खंके फुनि थें दुःख जुयाच्वंगु दु, संसारभर यो थ्व कोरोना फैले जुयाः थें दुःख जुयाच्वंगु दु। झीत थःत प्रत्यक्ष व रोग मजूनि जक झीत साधारण थें च्वं। झीत उलि छुं पीडा दुःख थें मच्वं। वास्तवय् जुयाच्वंपिनिगु लागि ला व तसकं हे व सास्ती जुयाच्वंगु दु नि। अथे छम्ह निम्ह जक मखु, झीसं आः ला प्रत्यक्ष हे खनाच्वंगु दु, संसारय् झीसं मिडियाय् नं यक्व हे खनाच्वंगु दु। थ्व रोगं पीडित जुइकाच्वंगु पति, थ्व रोगं पीडित जुइकाच्वनीगु धइगु चिज झीगु थ्व प्राणीपिनि थ्व छकः निकः जक मखु, थ्व झीगु जन्मय् झीगु थ्व 50 दँ खुरुइ भित्रय् ग्वःकः वने धुंकल, अज्याःगु पति दुःख वने धुंकल। अन भुखाय् वयाः दसौं हजार मनू सित। अथे गुलि छेँ मन्त, गुलि घाइते जुल, थन हे गुलि छेँ दुपिं, अन करोडौं दुपिं नं, अन करोडपति नं रोगपति जुयावन इत्यादि। थ्व संसारय् झीपिं थ्व शरीर भाना च्वनाच्वंतले मात्रले हे झीत अनेक अनेक व दुःख चाहिँ वयाच्वनीगु पति जुल का। ए दुःख वयाच्वनीगु, दुःख सियाः भोग यानाच्वनेमाःगु, थथे यानाच्वनेमाःगु धइगु ला वास्तवय् झीसं नं याये चाहे जुयाः, याये मास्ति वयाः यानागु चिज ला मखु। तर संसारय् झीपिं च्वनाच्वनीबलय् व थनयागु पति वातावरण, वइत प्यले, वातावरण थःथःगु किसिमं पति, जस्तै भाइरसयागु पति वल, भाइरस फैले जुल, आः वं दुःख बिल, भुखाय् वल, थ्व संसारया थ्व पतिके गुले छु जुइ धाये फइ मखु। आः झीसं भुखाय् वःबलय् नेपाल थें जा छगुलिं हे हल्ले यानाः दिल्ली अन बंगलादेश थ्यंक व पृथ्वी सनीगु धइगु चिज ला तसकं हे व झीसं व दुःखयागु पति समस्या नि। हानं झीपिं बचय् जुल धायेमाल का। उलि तसकं झीत अझ उलि झीगु काठमाडौंय् वयागु पति प्रभाव चाहिँ कम हे जुल धायेमाल। जुल धकाः झीपिं थन हे संसारय् याउँसे थन हे ठीक जू धयागु पति विषय मखु कि। संसार धयागु थथे रोगं नं वइ, अझ थन आकाशं नं ग्रहत कुतुं वयाः अज्याःगु झी लाइगु धयागु अज्याःगु पति भय दु। थन वातावरणय् हावापानी अन विभिन्न वाफय् वयाः इत्यादि थन छेँय् शहरय् गुलि नोक्सान जुइके याइ। थथे संसारय् च्वनाच्वंतले यक्व भय चाहिँ झीत चाचा चाचा हिला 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 वया हे च्वनीगु पति संसारया पति स्वभाव जुल। थ्व संसारय् झीपिं प्राणीपिं गुलि जन्मे जुइ धुंकल, गुलि सी धुंकल, हानं जन्मे जुल, हानं सित। थथे छाय् झीपिं याये मालाच्वं? थुकिं छुं नं थथे जुइका च्वने माःगु, थथे भोगे याना च्वने माःगु, याये म्वाःलिगु उपाय मदु ला धकाः वया उपाय चाहिँ भगवान बुद्धं पत्ता लगे याना बियागु जुल। थथे प्राणीपिं झी मनूया जुइमा, थ्व तिर्यक धकाः थ्व पशुपंक्षीया जुइमा इत्यादि दक्वसिनं नं दुःख सियाच्वं। संसारय् चाःहिला च्वने मालाच्वं यात। गथे यानाः संसारय् च्वनाच्वंपिं प्राणीपिन्त थ्व भुतुनालं तरे याना बिज्यायेगु, तरे यायेगु धकाः माला बिज्याःगु हे थ्व बुद्धया पति श्रावक प्रत्येक महायान धइगु ज्ञान चाहिँ स्वंगू लँ चाहिँ लुइका बिज्याःगु जुल। अले उकी मध्ये आः श्रावक कथं प्र्याक्टिस यायेगु, अभ्यास यायेगु पति चाहिँ थ्व अरहत जुयावनीगु पति जुल। थ्व संसारं हे झीसं निर्वाण जुयावन, हानं जन्मे जुइ म्वाःकेगु पति जुल। आः थन प्रत्येक बुद्ध धइगु छगू व वातावरणत हे, वातावरणया व अनित्यतायात हे खंकाः बुझे जुइगु पति, बुद्धत्व ज्ञान बुझे जुइगु पति, अज्याःगु पति छगू बुद्धपिं दु, व छगूपिं चाहिँ बुद्ध दइबलय् चाहिँ दइ मखु। अले बोधिसत्व ज्ञान धइगु, बोधिसत्व यान धइगु बुद्ध हे जुयावनीगु ज्ञान जुल। आः थ्व चाहिँ झीसं थ्व महायान अन्तर्गतय् लाःगु जुल। आः थुके मध्ये बोधिचित्त धइगु थथे, गथे मांनं थः काय् म्ह्याय्‌पिन्त व बिचाः याइगु, वया गु स्वभाव दु खः, व हे स्वभाव झीसं थःगु चित्तय् दक्व प्राणीप्रति थः काय् म्ह्याय्‌पिं थें हे झीसं व स्वयेगु पति, स्वयेगु अथवा अज्याःगु पति चित्त, मांनं दय्‌कीगु पति चित्त उत्पत्ति याना हयेगु हे छगू बोधिचित्तया पति साधारण व विषय जुल। धायेबलय् झीसं थ्व करुणा, थ्व मांनं मस्तय्‌त स्वइगु धइगु करुणा जुल नि। व हे करुणाया विकसित रूप धायेबलय् थ्व बोधिचित्त जुल। अले थ्व बोधिचित्त रूपय् वइबलय्, विकसित रूपय् वइबलय् झीसं व हे मांनं स्वइगु पति गु थ्व भाव खः, दक्व प्राणीपिन्त झीसं स्वयेगु पति अथवा झीसं उत्पत्ति यायेगु, व चित्त उत्पत्ति यायेगु पति चाहिँ थ्व समृद्धि बोधिचित्त जुल। अथे धइगु माने मां, थन व्यापक, थन बोधिचित्त अनुसार छम्ह थः मचा अथवा थः काय्, थः किजा, दाजु इत्यादित जक झीसं माया यायेगु, करुणा तयेगु पति मखु कि संसारय् च्वंपिं प्राणीपिं दक्वसित हे मां समान थें भावना यानाः खंकाः झीसं व मांया प्रति झीगु गुलि व गुण दु खः। व गुणत लुमंकाः मांयात झीसं गुण गु पुलिगु खः। थौं थें छकः थथे वसः बियाः, नये बियाः, वइत सन्नाह तरे यानाबियो। व झी मां बौत जक तरे यानाबियो मखु कि, संसारय् च्वंपिं थ्व दक्व प्राणीपिन्त तरे यानाबियो धइगु झीगु चित्त उत्पत्ति याः। अन साधारण का। बोधिचित्तया पति साधारण भाव चाहिँ व्याख्या यानाः टाइम नं झीत उलि मगाः। आः साधारण झीसं छु सीके माल धाःसा, झीगु मां, बोधिचित्तया निगू मध्ये, निगू समृद्धि व चित्त, थ्व परमार्थ बोधिचित्त मध्ये थन समृद्धि बोधिचित्तया, समृद्धि बोधिचित्तय् नं थन परात्म समता धइगु छगू तरिका दु का। परात्म समता धइगु झीगु जि व जि सुं खनाः तं पिहां वः दत धाःसा जि चाहिँ व यानाः, वइत चाहिँ जि यानाः, हेलबल यानाः परात्म समता धकाः मेम्ह नाप अथे मिले यानाः स्वयेगु छगू तरिका दु का। आः व झीसं व्याख्या याना वनाः झीसं मेगु लँय् लाः वनी, सीके माःगु चिज विषय चाहिँ थ्व खः। आः थन साधारण झीसं थन बोधिचित्त उत्पत्ति यायेबलय् मैत्री, करुणा लगायत थन मांया गुण लुमंकाः मांनं झीत गथे बिचाः मचांनिसें प्वाथय् तयाः, प्वाथय् तयाः नं हानं हुर्के याये धुंकाः नं थः नये खंसां मखंसां नं व मचायात दुरु त्वंकाः इत्यादि झीत बिचाः यानाः गुलि गुलि वर्ष ध्यबा फुकाः, लाः फुकाः इत्यादि गु झीत गुण याइगु खः। व गुण यदि झीपिं थ्व संसारय् जन्मे जुइगु क्रमय् सुं नं मनू, थ्व सुं नं व्यक्ति, सुं नं प्राणीपिं छकः मां मजू धइगु पति चाहिँ दइ मखु का। अथे धइगु माने झीपिं सुं, झीगु कर्म अनुसारं गुलिं जन्मय् मिजं जुयाः जन्मे जुइसा, गुलिं जन्मय् झीपिं मिसा जुयाः नं जन्मे जुइ, गुलिं पशु जुयाः नं जन्मे जुइ इत्यादि जन्मे जुइगु क्रमय् झीपिं छम्ह नि छम्ह न्ह्याम्ह हे, सुं हे अथे छकः मां जू धइगु मरु धइगु दइ मखु का। अथे जुयाः जब मांया प्वाथय् जन्मे जुल, व मांनं झीत बिचाः याः, गुलि झीत बिचाः याः, हेरबिचाः याः, माया याः, व छगू ला गुण दु नि। व हे गुणत लुमंकाः झीसं पुलेमाःगु हिसाबं झीसं उदाहरण बीमाःगु चाहिँ थ्व बोधिचित्तया पति छगू उत्पत्ति यायेगु पति छगू पोइन्ट जुल। अले बोधिचित्त धइगु बुद्ध धर्मय् अथवा थ्व बौद्ध धर्मय् अथवा वज्रयानय्, महायानय् थुकथं बोधिचित्तयात बिस्तारं झीसं उत्पत्ति याना यंकेगु, करुणा, मैत्री करुणायात उत्पत्ति यानाः बोधिचित्तया रूपय् वइत भावना यानाः झीसं वइत थुइके माःगु साधारण कथं थ्व बोधिचित्त जुल। आः थन झीसं थौं वनेत्यनागु दशभूमि 16 धइगु विषय जुल। आः थन दशभूमि धइगु झीसं नकतिनि थ्व चिभाःया पतिलय् दुगु पति गु तं, व भुवन खः। 13 भुवन धकाः गु चक्क चक्क दइगु खः। अथे नं थन नाम संगीति नं अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अं, अः धइगु 12गू आखः नं वया प्रतीक हे, व दशभूमिया प्रतीक हे, व दशभूमिया छगू आखःया पति छगू भूमिया पति हिसाबं व नाम संगीति नं वइत छोटकरीं व तयातःगु पति जुल का। नाम संगीति अन थाय् नं। उकिं तुं थन झीसं थ्व सुविशुद्ध धर्मधातु ज्ञानया तेस्रो श्लोकय् गु दशभूमि 16 नाथो धइगु पति, खास मञ्जुश्री, नाम संगीति धइगु मञ्जुश्रीया नां, मुक्कं नां जुल, 812गू नां जुल। व नां मध्ये छगू नां दशभूमिया ईश्वर, वसपोल धाइम्ह दशभूमिया ईश्वर धकाः व नांयात धाःगु जुल। आः व हे नां, व गु दशभूमि 16 धइगु नां, थन दशभूमित म्हसीके बीगु लागि व ज्ञानया प्रतीक जुल। आः थ्व हे ज्ञान दशभूमि धइगु झीसं आः प्रार्थना यानाः दशभूमि 16 नाथ, दशभूमि प्रतिष्ठित धकाः इत्यादि धकाः ब्वने। तर दशभूमि धकाः व शब्दयात थुइकः वनेमालीबलय् थन दशभूमि धइगु गु थ्व बोधिसत्वपिन्सं अभ्यास यानाः वनेगु क्रमय् इमिगु चित्त शुद्ध जुयाः वनेगु। गुलि गुलि चित्त शुद्ध जुजुं थाहां वने, उ अनुसारं व भूमि क्रमय् पति वनेगु पति जुल। आः वया क्रमय् थन प्रमुदिता धइगु पति दक्वसिबय् न्हापांयागु पति भूमि जुल। थन बोधिसत्वपिं प्रमुदिता धइगु। साधारण झीपिं नेपाःयापिं शाक्य बज्राचार्य अथवा मेमेपिं नं गु बुद्ध धर्मय् लगे जुयाच्वंपिं धइपिं छगू धर्मया हिसाबं तसकं भाग्यमानी धायेमाः। छाय्धाःसा झीपिं थ्व बुद्ध धर्म, बुद्धया पति श्रावकया श्रावक दु, श्रावक नं झीत उपलब्ध जुयाच्वंगु दु, महायानया महायान नं दु, वज्रयान कथं वने चाहे जूसा वज्रयान नं झीत थन काठमाडौं भ्याली दुने झीसं सीकेगु पति मौका दयाच्वंगु दु, झीत संस्कार, अज्याःगु संस्कार झीत दयाच्वंगु दु। अथे जुयाः व छगू झीगु तःधंगु पति भाग्य जुल। आः वया क्रमय् झीसं थन श्रावक बाहेक आः थन महायान कथं वनेबलय् थन दशभूमिया पति क्रमत म्हसीके माः। आः थ्व हे दशभूमि आः झीसं थौंकन्हय् गु थ्व नेपालय् चले जुयाच्वंगु, झीथाय् काठमाडौंय् चले जुयाच्वंगु थ्व, थ्व संस्कार कथं, संस्कृति कथं जक वनाच्वंगु दु। चाहे दिखा ब्यू धाःसां उकिं नं संस्कृति कथं जक वनाच्वंगु दु। झीसं बर्छिया धाल, चूडाकर्म याये धाल, जंक्व याये धाल इत्यादि दक्वं संस्कृति कथं जक वनाच्वंगु दु का। वया ज्ञानया कथं चाहिँ वनाच्वंगु मदु का। अथे जुयाः झीसं उकिया पति यायेमाः धाल, यानाच्वंगु दु, व कथं जक व ज्या जुयाच्वंगु दु ला। तर उकिया दुने ज्ञानया कथं माला स्वल, ज्ञानया स्वल हिसाबं स्वल धाःसा उकिं यक्व हे झीसं व संस्कृति दुने ज्ञान चाहिँ खंके फु का। गुरुजुपिनि पुजा याइबलय् मन्त्र जक यानाः मन्त्रया गुलि गुलि व ध्यानया पति खँ वइ। ध्यानया पति, बोधिचित्तया पति खँ वइ। थ्व गुरुमन्त्र जक दःसां उकिं हे बोधिचित्त उत्पत्ति यायेमाःगु पति खँ वइ। अथे झीत प्र्याक्टिस, अभ्यासय्, दर्शनय् चाहिँ व खँ दु, तर झीगु संस्कारं जक व लगे जुयाच्वंगु जुयाः व भावनाय् चाहिँ झीपिं वंगु चाहिँ खने मदु। अन बोधिसत्वपिनिगु आः थ्व वनेगु लँया क्रमय्, थन बुद्ध धर्म झीसं सीका वनेगु क्रमय्, सीका जक वनेबलय् धइगु व परियत्ति अवस्थाय् लानाच्वन। परियति अवस्था लाइबलय् धयो थ्व उकिं झीत फल अथवा अनुभव चाहिँ जुइ मखु। स्यू, थुल धयो जक मनं मनं थुल धयो जक विषय जुइ। अनुभव चाहिँ दइ मखु। जब वइत झीसं बोधिचित्त उत्पत्ति यानाः वइत झीगु चित्तयात बसय् कयाः चित्तयात समथ भावना यानाः, विपश्यना भावना यानाः वनीबलय् वइत जब जब उकिया ज्ञानया झीत अनुभव जुया वनी, अले तिनि वइत ज्ञानया खँ थुया वइ। अथे थें झीसं श्रावकय् झीसं अभ्यास जुयाच्वंगु पति चाहिँ थौंकन्हय् खने दु। थ्व तिब्बतय् नं, तिब्बतय् थन गुम्बा गुम्बा अभ्यास जुयाच्वंगु पति खने दु। यद्यपि अन व्यापक जुइक मदुसां नं अभ्यास चाहिँ व क्रम, स्यनेगु क्रम, यायेगु क्रम, अनयापिनिगु गु कथं यायेमाःगु पति खँ जुयाच्वंगु दु। झीगु पति नेवाः बुद्ध धर्मय् जक तसकं हे व संस्कृति जक लानाच्वंगु दु, दर्शनय् चाहिँ झीपिं लानाच्वंगु खने मदु। आः झीपिं वनेगु क्रमय् का। आः थन प्र्याक्टिकल परियति प्रतिपत्ति, प्रतिपत्तिया पति धाये वनेबलय् बुद्ध धर्म सम्बन्धी थ्व ज्ञान सीकल अथवा महायानया पति सम्बन्धी ज्ञान सीकल, थ्व दशभूमि सम्बन्धी छु धयो नं खँ सीकल धयो पति व परियति जक विषय थ्यन। परियति थ्यन जब प्रतिपत्ति झीपिं लगे जुइ, लगे जुइबलय् उकिया पति अनुभवय् वनी। अनुभवय् धयो अन थन प्र्याक्टिसय् वनीबलय् उयो झीत अनुभव जुया वइ। अनुभव जुइ, अनुभव यायेगु सिलसिलाय् थन प्रमुदित धयो झीत भूमि लाभ यायेगु अथवा प्रमुदितया अभ्यास यायेगु धयो व चाहिँ लँय् वनीगु पति अथवा प्र्याक्टिकल जुल का। थन प्र्याक्टिकल जुइबलय् थन अनया पति न्हापांगु बोधिसत्व भूमिइ च्वंम्हय्सिया अनुभव छु जुइ धकाः थन शब्दं हे क्यं का। अर्थ माने प्रमुदित, प्रमुदिता धकाः धाइ का। भूमियात, न्हापांगु भूमियात। अन भूमि थ्यंकाः तिनि झीपिं, झीत बुद्ध धर्मया पति अनुभव चाहिँ अथवा बोधिसत्वया पति अनुभवय् चाहिँ झीपिं लाइ का। अन प्रमुदिता धयो शब्द तने मसीक। प्रमुदिता धयो झीसं मुड धयो थौंकन्हय् प्रचलित पति शब्द खने ला। मुड, मुड दु, मुड मदु धयो झीसं थौंकन्हय् धायेगु व चलन दु नि। मुड धयो पति व खुसी धयो तसकं झीपिं व मन याउँसे न्ह्याइपुतायो पति विषययात नं मुड धाइ। अले अन मदु म्हाइपुसे धयो, म्हाइपु धयो हे छगू मुडया व शब्द चाहिँ जुल का। मुदिता धयो खुसी, न्ह्याइपुं आनन्द अथवा न्ह्याइपुसे तसकं झीपिं खुसी जुइगु पति विषय जुल का। अन प्रमुदिता धयो, प्र धयो तसकं हे खुसी, तसकं न्ह्याइपुगु पति मुडयात प्रमुदिता धाइ। प्र धयोले झीत व तसकं जू, तसकं व्यापक, दुने थ्यंक धयो पति प्र धयो व शब्द चाहिँ झीत क्यनी। या थन न्हापां प्रमुदिता धयो पति अनुभव जुइ। व बुद्ध धर्मय् अथवा बोधिसत्व ज्ञानय् दुहां वनीगु पति। छाय् खुसी जुइ ले धाःसा व बोधिसत्व जब व प्रमुदित भूमिइ लाइ, व टाइमय् वं बुद्ध धर्मया दर्शन ज्ञानयात बांलाक थुयाः, ज्ञान थुयाः सत्त्वपिन्त हित यायेगु पति व गु थ्व ज्या खः, वयो ज्या, वयो चित्त दुनेंनिसें हे वयो व लाभ याना काये फयो, सीके फयो, थुइके फयो, वं क्षमता दइ अन थाय् लाक। व क्षमता दुने यानाः वं मात्तु मालाच्वंगु ज्ञान, वइत लुया मवयाच्वंगु, व लँ लुया मवयाच्वंगु, ठ्याक्क व लँ भेटे जूने यानाः, ए, जि ला आः ला जितः व ठ्याक्क थासय् लात खनी का धकाः व ज्ञान लानाः थूने यानाः व न्ह्याबलें खुसी जुयाच्वनी। थ्यंगु पति आः बुद्धत्वया मार्गय् अथवा बुद्धत्वया लँय् लात धकाः व खुसी जुइने यानाः। नांया अनुसार व कथं जुल। अले उथें तुं थन प्रमुदिता, झी थन प्रमुदिता भूमि च्वनीम्ह बोधिसत्वया थन भय धइगु नं दइ मखु वसपोलपिनि। झीत च्यागू भय दयाच्वनी। अथे जुयाः गुरुजुपिनि न्ह्याबलें पुजा याइबलय् अष्टभय नाश जुइमा धकाः न्ह्याबलें संकल्प याइबलय् लास्टय् थथे पुजा याःवनी, थथे याःवनी नं, थथे पाठ याकूवनी नं, जजमानया थ्व अष्टभय नाश जुइमा धकाः अयोपति नं वइ। अले थन प्रमुदिता भूमि च्वंम्ह बोधिसत्वया अष्टभय जुल। अले वथें तुं थ्व अष्टलोक धर्म, अष्टलोक धर्म धइगु निन्दा, प्रशंसा, थ्व निन्दा, प्रशंसा, लाभ, अलाभ, यश, अयश, निन्दा, प्रशंसा, यश, अयश इत्यादि च्यागू वल, खुगू वल, निगू चाहिँ काचाक्क मवल। थ्वयागुपति लाभ अलाभ धइगु झीत दय्केगु लागि, झीसं मुंकेगु लागि अज्याःगुलिं कोसिस यानाच्वनीगु। धइगुपति सांसारिक मनूतय्गुपति स्वभाव, दुःख सुख धइगुपति। दुःख सुख, लाभ अलाभ, यश अयश, निन्दा प्रशंसा धइगु। झी प्राणीपिनि थ्व लोकय् च्वंपिं मनूतय् उलि अभ्यास जुयाच्वनी का। न्ह्याम्हस्यां हे न्ह्यागु टाइमय् नं न्ह्यागुसां व विषयलय् जक झीपिं ब्वाँय् जुयाच्वंगु खनेदइ का। थन न्ह्यागु धाःसा जुइमा, लाभ अलाभ। थ्व झीपिं सदां झीगु चिन्ता हे गुलि गथे यानाः लाभ जुइ, छु लाभ जुइ, छु याःसा लाभ जुइ धकाः झीपिं न्हिच्छिं वये जक चिन्ता जुयाच्वनी। अले वथें तुं अलाभ जुइ। अलाभ झीपिं द्याइगु, झीगु तनेगु, स्यनेगु, उके जक धन्दा कयाच्वनी का न्ह्याबलें। झीगु चित्त चाहिँ उथें गथे यानाः झीपिं व द्याइगुलिं बचय् जुइगु, गथे यानाः झीगुपति व मदुगु, तनेगुपतिलिं बचय्, वइत बचय् याये इत्यादि। झीगु चित्त न्ह्याबलें लाभ अलाभ, यश अयश धइगु हानं झीपिं सुखं च्वनेगु, न्ह्याथनासां सुखं च्वनेगु। द्यंसां सुखं च्वनेमाःगु, नःसां सुखं साःगु साःगु नयेमाःगु, खँ ल्हाःसां बांलाः बांलाः, ख्याःखी न्ह्यइकेगु, जोगजिक खँ ल्हायेमाःगु इत्यादि। उके झीत बांमलाः वल, मयःगुपति खँ वल, बांमलाः न्यनेमाल, झीत मयः धाःगु न्यनेमाल, वल, मयः, उइत गथे यानाः मदय्केगु, धाइपिन्त गथे यानाः मदय्केगु, गथे यानाः म्हुतुप्वाः तिकेगु इत्यादि झीगु चिन्ता, लाभ अलाभ, यश अयश, दुःख सुख धकाः सुखय् जक भुले जुयाच्वनी का न्ह्याबलें झीपिं गथे यानाः सुख दइ। दुःख मदय्केगु, गथे यानाः जक दुःख मदय्केगु। उलि जक तन्ताय् लगे जुयाच्वनी। अथें तुं निन्दा, प्रशंसा, दुःख, सुख, लाभ, अलाभ, यश, अयश। अथे संसारय् च्वनाच्वनीगु थज्याःगु स्वभाव गु थ्व प्राणीपिंके अथवा झी मनुष्यपिंके दइगु स्वभाव खः। व वसपोल थ्व प्रथम भूमिइ च्वंम्ह बोधिसत्वयाके दइ मखु। थन बोधिसत्व भूमिया बारे नं थन सूत्रके यक्व सूत्र कथं वनेबलय् वया व्याख्या अझ यक्व ताःहाकः जक दु। आः थन झीसं क्वेसनया एन्सर जकया हिसाबं झीसं थुइत ब्यू वनेबलय् झीसं थुइत छोटकरीं जक थुइत वनेमाःगु जुल। आः थुइत बांलाक वनेबलय् थुइत छगू अभिसमय अलंकार अथवा मैत्रेयनाथ अनुसारं छोटकरीं वइत व्याख्या यानातःगु दु। अथवा प्रज्ञापारमिताय् वइबलय् दशभूमि धइगु छु, वया स्वभाव छु दइ धकाः एकदम छोटकरीं जक वइत व्याख्या यानातःगु दु। अथें तुं थ्व स्तोत्र कथं नं बोधिसत्व भूमिया, प्रथम भूमि, द्वितीय भूमिया व्याख्या यानातःगु दु। अथें तुं सूत्र कथं वनेबलय् दशभूमि सूत्र वनेबलय् उके डिटेल ताःहाकः जुइक व बोधिसत्वपिनिगु स्वभावया बारे व्याख्या यानातःगु दु। अथे जुयाः झीपिं थ्व टाइमत थ्व प्रश्नया उत्तर अनुसारं अथवा नामसंगीतिइ वयाच्वंगु गु थ्व सुविशुद्ध धर्मधातु ज्ञान गाथाया अन्तर्गत लानाच्वंगु बोधिसत्व दशभूमि 16 नाथो धइगु दशभूमि छु धइगु झीसं थुइकेगु कथं वनेबलय् आः वइत छोटकरीं झीसं आः सीके, वइत वनेमाल धाःसा झीसं लिपा च्वनेमाल धाःसा वइत हानं बांलाक वनेगु नं झीसं बिचाः याये। हल्का। थन दशभूमि स्वरूया बारे, दशभूमि स्वरूया बारे छगू भूमिका वयाच्वं, नेवाः भाषां वयाच्वं। वइत ब्वना हे वन धाःसा थुकी मजिक खँ वइ ला, छोटकरीं खँ वनाच्वं। अथे दशभूमि स्वरूप सूत्र धयो बोधिसत्वपिन्सं अभ्यास यायेगु छु खः, भगवान बुद्धं बुद्धत्व लाभ यानाः सातौं सप्ताह ला गुलि सप्ताह दुने अन सम्यक सम्बोधिया लागि प्रयत्नरतपिं वज्रगर्भ प्रमुख 19म्ह बोधिसत्वपिं उगु भुवनय्, थन वशवर्ती धयो भुवनय् कना बिज्याःगु दशभूमि स्वरूप धयो। लोकय् झीगु पृथ्वीलय् कना बिज्याःगु। अन च्वंपिं बोधिसत्वपिन्त कना बिज्याःगु। उगु कना बिज्याःगु क्रमय् अन बोधिसत्वपिनि स्वभाव छु जुइ धइगु थन वर्णन यानातःगु दु। अथे हे अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञानया लागि प्रयत्नरतपिं वज्रगर्भ प्रमुख 39म्ह बोधिसत्वपिं उगु भुवनय् बिज्यानाच्वंगु जुल। उगु सभासं विमुक्तिचन्द्र बोधिसत्वं सकल सत्त्व प्राणीपिनिगु रक्षा, हित व सुखया निंतिं बोधिसत्वपिन्सं बोधि मार्ग परिशुद्ध यानाः सम्बोधि लाभ याना वनेत पालन यायेमाःगु धर्मालोक जुइगु बोधिचर्याया उपदेश आज्ञा जुया बिज्यात। थन बोधिसत्वपिं, प्रथम भूमि बोधिसत्वपिं धयो गथे जुइ उनि स्वभाव मला। थन शुक्ल धर्म मुनातःपिं, गुलि नं बांलाःगु भिंगु पति धर्मत ग्रहण यानाः मुंकाः धमाधम मुंकाः यंकाच्वंपिं। अथे पारमिता, दान पारमिता, शील पारमिता, अन कोसिस यानाः वनाच्वंपिं बोधिसत्व, प्रथम भूमिपिं बोधिसत्वपिं धयो अथे यायां वनाच्वंपिं। यानाः वनाच्वंपिं जुइ। अथे धयो माने झीपिं चाहिँ गुलि छकः तक छुं भतिचा छगू निगू दान यात, हानं छकः सांसारिक मस्त जुइक भ्वले जुल, हानं गुलि छकः हानं मेगु पति वल, हानं छकः निकः ग्वाहालि यायेमाः, थथे छगू निगू घटना जुल, उ टाइमय् दान यायेमाल, थथे प्राणीपिनि समस्या जुल, न्याय मखन धाल, छगू निगू फु दान यात, गुलिं छकः हि दान यात इत्यादि झीसं याना वनाच्वंगु पति चाहिँ धार्मिक कथं, झीपिं डिपली दुहां वनी कथं बोधिसत्वपिं चर्या कथं वनाच्वंगु पति चाहिँ मखुनि, मखुनि। यो कर्तव्य इनि पालन यानाच्वंगु पति। थन डिपली झीसं गम्भीर जुया वनीबलय् थन प्रथम भूमि च्वंम्ह बोधिसत्वपिं चाहिँ गथे जुइ धाःसा शुक्ल धर्म, यो भिंगु धर्म यो थथे दान यायेगु, हि दान यायेगु इत्यादि अन वला व कन्टिन्यू हे व याना हे च्वनी अन पति। व थें तुं कुशल कर्मयुक्तपिं बुद्धपिन्त तथा मैत्री कृपाया अनुकूल जुयाच्वनी। वसपोलपिं चाहिँ कुशल ज्या यायेगुलिइ न्ह्याबलें व युक्त जुयाच्वनी, न्ह्याबलें बिजी जुयाच्वनी, भिंगु भिंगु ज्या यायेगुलिइ। वसपोलपिन्सं बुद्धपिन्त तथा कृपाया अनुकूल जुयाच्वनी, न्ह्याबलें मैत्री करुणा युक्त जुयाच्वनी। व थें तुं बुद्धपिन्त सेवा याना वःपिं वसपोल चाहिँ बुद्धपिन्त न्हापाया जन्मय् नं न्हापा नं सेवा याना बियापिं जुल, आः नं यानाच्वंपिं, याना वःपिं दृढ विश्वास, बोधिचित्त अथवा बोधि ज्ञानय् चित्त दृढ जूपिं, उदारगु, मन उदारपिं, मन कन्जुस, मनं व मजूपिं, उदार चित्तपिं, कुशलगु आशय जुयाच्वंपिं। न्ह्याबलें वसपोलपिनिगु मन आशय चाहिँ न्ह्याबलें हे व भिंगु भिंगु यायेगु, भिंगु भिंगुलिइ जक व लगे जुइगु इच्छा जुयाच्वंपिं मन दुपिं। अथें तुं शुद्ध भाव दुपिं। वसपोलपिनिगु भावना न्ह्याबलें न्ह्याबलें मति भाव चाहिँ न्ह्याबलें शुद्धगु भाव जुयाच्वनी। व वसपोलपिन्सं बुद्ध ज्ञानया कारणय् असाधारणगु बोधिचित्त उत्पत्ति यानाच्वनी। अथे वसपोलपिन्सं बुद्ध ज्ञान लाभ याये लागि, बुद्ध ज्ञानयात थुइके अनुभव याये लागि असाधारणगु बोधिचित्त, बोधिचित्त धइगु साधारण मखु का, व चाहिँ एकदम असाधारण चिज। तसकं झीगु मन बदलाये माःगु पति, झीगु आँट बदलाये माःगु पति, झीगु चित्त बदलाये माःगु पति। झीसं धया, जिं याये, थथे याये, जि थथे महायान तरे याये, महायान याये धया, म्हुतुं जक धयां नं मगाःगु पति। उलि हे बल, उलि हे प्राणीपिनि प्रति प्रणिधान दये माःगु पति जूगुलिं नं थन असाधारणगु बोधिचित्त उत्पन्न यानाच्वंपिं वसपोलपिं अज्याःपिं जुइ। अथें तुं सर्वज्ञ बुद्धयागु बल शुद्ध यानाः वीर्य बलं युक्त जुयाः बुद्ध धर्म उत्पत्ति यानाः जगत रक्षा यायेगु इच्छा यानाच्वंपिन्सं महाकृपा वृद्धि यानाः धर्मचक्र प्रवर्तन यायेत, बुद्ध क्षेत्र शुद्ध यायेत श्रेष्ठगु बोधिचित्त उत्पत्ति यानाच्वनी। सर्वज्ञ बुद्धयागु बल, वसपोलया थें जाःगु बल दय्काः वइत झीसं अभ्यास यानाः उथें वीर्य बल धइगु एकदम आँटिलो पति, आँट याये माःगु पति विषय। वीर्य बलं युक्त जुयाः बुद्ध धर्मयात उत्पत्ति यानाः, झीगु चित्त, बोधिचित्तयात उत्पत्ति यानाः जगत रक्षा यायेगु इच्छा यानाः च्वनेमाः। उथें तुं थन महाकृपा धइगु करुणायात वृद्धि यानाः, करुणा चित्तयात वृद्धि यानाः धर्मचक्र प्रवर्तन यायेगु अथवा बुद्ध धर्मचक्र प्रवर्तन यायेगु इच्छा। जिं नं बुद्धं थें तुं याये, बुद्धं थें तुं प्राणीपिन्त धर्मचक्र प्रवर्तन यानाः तरे याये धइगु इच्छा दय्काः बुद्ध क्षेत्र शुद्ध यायेत धइगु थन, जब बुद्धया पति अभ्यास याना वने, वइत बुद्ध क्षेत्र अथवा बुद्धया पतिया लँया पति ज्या, बुद्धयागु ज्या जुल। अथे जुयाः झीसं नं बोधिचित्त उत्पत्ति याइपिं बोधिसत्वपिन्सं नं वइत बुद्धया पति ज्यायात झीसं अनुकरण व अभ्यास यायां झी थःगु बुद्ध क्षेत्र नं शुद्ध जुजुं वनी। अथे यानाः श्रेष्ठगु बोधिचित्त उत्पत्ति यानाच्वनी। वसपोलपिन्सं न्ह्याबलें व बोधिचित्तयात न्ह्याबलें हे व श्रेष्ठगु धाःगु माने बोधिचित्त थें जाःगु पति दक्वसिबय् बांलाःगु, दक्वसिबय् भिंगु, व चिज ला उथें तःधंगु चिज ला मेगु दइ मखु। अथे जुयाः वइत विशेषण, बोधिचित्तयात विशेषण यानातःगु चाहिँ थन श्रेष्ठगु बोधिचित्त उत्पन्न यानाच्वनी। अयो माने झीसं ध्यान यायेबलय् गथे स्मृतित ध्यान यानाः स्मृति तयार, वइत स्मृतिं छुट्टे मयात स्वयाच्वनी, न्ह्याबलें स्मृति लाकेत स्वयाच्वनी। अथें तुं वसपोलपिन्सं बोधिचित्तयात व छुट्टे मजुइक वइत स्मृति तयाः वइत बोधिचित्तयात बसय् तयाच्वनी, वइत त्वःमफिक्क व लाकाच्वनी का। थ्व चाहिँ, थ्व झीसं कम्पेयर यायेबलय् बोधिचित्तया लँया पति थुकथं झीसं स्वयेबलय् थन व्याख्या ला अझ क्वहां वंसा ला अझ नं यक्व यक्व दनि, न्ह्यागु न्यंसां झन झन बांबांलाःगु पति खँत दनि। आः झीसं थनया टाइम हिसाबं थेत प्रश्न उत्तर यानाः वइत क्वहां वने ला अथवा थुइत व खँ वने ला? आः थन प्रयास, थौंया पति प्रयास छु धाःसा, थ्व बोधिसत्व भूमि धइगु छु खः, वयापति लँ छु खः, वसपोलपिनिगुपति भावना अभ्यास छु खः धयागुपति। यद्यपि दशभूमि 16 धयागु सूत्र छगुलिं स्वयेबलय् तिनि झीसं दक्व खँ थुइके फइ। थन थौंयापति प्रयासं छुं छुं बोधिसत्वयापति लँ क्रम अथवा फरक श्रावक अनुसार महायानय् बोधिसत्व भूमिया गथे फरक दु, यो चाहिँ ज्ञान चाहिँ जुल जुइमाः। अझ थुइके मथू, थुइके मानियो, अझ थुयो क्वय् क्वय् च्वंगु नं अथवा विमला भूमि आदि, अले थ्व हे प्रथम भूमि हे थ्व खँ थुके पूरा वं मखुनि, थुके यक्व बांबांलाःगु नं खँ दनि। झीसं थुइत हे क्रमं वनेगु खः ला, अथवा झीसं थुलि हे गात, थुल धयागुपति झीत भाव जू ला अथवा जुल ला, गथे खः, आः थन न्यंपिं, स्वयाच्वंपिं श्रोतापिन्सं इमित व्यक्त याना बिज्यात धाःसा, थुइत हानं थुइत क्रमय् वनेगु खः ला, थुयोपति मेमेगु भूमिया बारे नं सीकेगु खः ला, थ्व भूमिया बारे नं झीसं बांलाक थुइक वनेगु खः ला, बिचार बिया बिज्याःसा, क्वेसन एन्सर याना बिज्याःसा, झीसं थुइत बिचार याये। थौंत झीगु टाइम क्वेसन एन्सर नं टाइम दनिगु याना थौंत थन हे दिके। थुइत क्रम छु याये अथवा धयागुपति झीसं बिचारय्, न्यनीपिं बिचार याये। थौंत थुलि हे धया, थौंत थन हे दिके बिचार याना। सुभाय् बिया। यक्व यक्व सुभाय् दु, वसपोल गुरु पुष्प बज्राचार्यजुयात। वसपोलं चाहिँ थ्व दशभूमिया उपरि चाहिँ प्रथम भूमि, प्रमुदित भूमिया चाहिँ गु परिचय बिया बिज्यात। थ्व छगू परिचय, थुके अझ चाहिँ यक्व चाहिँ गम्भीर किसिमं चाहिँ वनेगु ला बाकी दनिगु धकाः वसपोलं धया बिज्यात। आः थ्व थुलि छलफल यानाः चाहिँ वसपोलं चाहिँ प्रमुदित धयागु अर्थ, शब्द, शाब्दिक अर्थं स्वयेबलय् नं चाहिँ खुसी जुयाः धयागुपति चाहिँ अर्थय् चाहिँ थ्व प्रमुदित धयागुपति चाहिँ शब्द वयाच्वंगु खःसा प्रमुदित भूमि लाःपिं बोधिसत्वपिनिगु स्वभाव गथे जुइ धयागुपति चाहिँ कना बिज्यात। आः प्रश्नया लागि वसपोलं चाहिँ आह्वान याना बिज्याःगु दु। श्रोतापिंपाखें चाहिँ आः थौंया व अझ थुकिया चाहिँ वरिपरि विषयवस्तुलिइ समेत चाहिँ प्रश्न याना बिज्याः। खः। मखु, जितः ला एकदमै खुसी लगे जुल, मखु ला। थौंगु दशभूमिया विषयलय् जिं हुन्हु न्यनागु। जितः थ्व गु दशभूमि जिं धया मथुयाच्वं, मसियाच्वं, यक्व न्ह्यः हे जितः थ्व खुल्दुल जुयाच्वंगु का, 2038 सालंनिसें खः का थ्व। उबलय्‌निसें जितः थ्व दशभूमि 16 नां थ्व धया ब्वनं थ्व दशभूमि छु खः, गय् खः जुयाच्वं थौं धरिचा थुकिया परिचय कथं चाहिँ प्रस्तुत जुल, न्यने दत। जि तसकं लय्‌ताल। आजुपिनिपाखें आजुपिं नं गय् धकाः धयाच्वंगु खन। जिं खल्ल धाल, आजु धाल, आः चाहिँ जुइगु पाः खः, आः जु धकाः धाःगुपति। धर्मय् नकतिनि लात, आः जु धाःगुपति धाल, the confuse जुयाच्वंगु मला। जिं छम्ह निम्हसिके थ्व खँ न्यना न्यना। न्हापा अन बुवाले छि अमोघपिंलिसे नं खँ मखु, आः न्हापा चाहिँ गृहस्थी सनाच्वन, आः धर्मय् जु धाःगु। अय्‌जुया आजुपिन्त सुंक मोजं च्वन, जु धाःगु धकाः धाल का। आजु। आः थौं चाहिँ गु आर्य जु धकाः धाःगुलिं त उकिं नं द एकदमै प्रश्न, मला प्रश्न चाहिँ एकदमै, थ्व एन्सर धायेमाल का। एकदमै लय्‌ताल। बी मखु, अय्‌जूगुलिं मखु, बी धयागु, झीगु छु छु धयागुपति नं छकः पोइन्ट जक। सरसर्ती पोइन्ट जक धयाबिज्याःसा, हजुर, खः। व नं दु धाःसा अझ बेस जू ला थें फिल जू का जितः। मुदिता, प्रमुदिता, यो मुदिता, व तसकं हे मुदिता खुसी जुइगुपति व अवस्था शब्द जुल। अथे नं थन विमला धायेबलय् व मल फुनावनीगु, झीगु क्लेश फोहोर गु चाहिँ अन थाय् तक कम जुयावनीगु। अथे नं प्रभाकरी, प्रभाकरी यो प्रभाव दयावइगुपति, अन बांलानावइगुपति, दुने चित्त शुद्ध जुयावना झीसं यो फिलिङ जुयावइगु। अथे नं अर्चिष्मति धयागु थ्व मत खनेगु, मतं क्यनेगु, खँय् जाःगुपति, अन योपति ज्ञान दयावइगु धयागु व शब्द शब्दं नं झीत क्यं। अथे नं थन सुदुर्जया धयागु व त्याके थाकु चिजत त्याके फयो। व अथवा मारत त्याके फयो, च्याम्प्यंगु मारत नं त्याके फयो, सुदुर्जया धयो थ्व। दुर्जय धयो, जय याये थाकुपिं। थन सु धयोलिं तसकं या बांलाक एकदम यो, झीसं त्यात जक धायेबलय्, धायेके याना फुटबल म्हितेबलय् 0 व 0 व 10 गोलं त्याके थें तुं जाःगुपति। सुदुर्जया धयो त्याके मफया च्वंपिं तसकं या बल्लाःपिं अज्याःपिन्त व त्याके फयुपति इत्यादि। थन अभिमुखी धयो झन झन न्ह्यःने न्ह्यःने वनीपति। दूरंगमा धयो थ्व झीपिं व ज्ञानय् दुने थ्यंक दुहां वने फयुपति जुल। अथे नं अचला धयो, अचला भूमि थ्यंनितिनि बोधिसत्वपिं क्वहां वइ मखु का, अनं लिपा व पतन जुइ धयो दइ मखु का। अन अभिमुखी भूमि, दूरंगमा भूमि थ्यने धुंकूपिं तक नं व श्रावक ज्ञानय् पतन जुइ का। बुद्धत्वय् मवंसे, छाय्धाःसा अन छुं विशेष अन परिस्थिति अथवा अन मारयापाखें इत्यादिपाखें व पंगलः जुल इत्यादि वया थ्व यक्व यक्व अभ्यास यानाः पाँचौं, छैठौं, सातौं भूमि तक थ्यंपिं नं व लिपा चाहिँ बुद्धत्वयात त्याग यानावनेगु अवस्था दु का। जब अचला भूमि थ्यनी, अनं लिपा चाहिँ व बुद्धत्वया जुया काइ, अले व बुद्धत्वया जुया काइगु जुया अचला धाःगु माने इतिके सनी मखुत। व चाहिँ बसे जुल। माने थन बुद्धत्वया लागि बसे जुइ धुंकूगु धकाः धाइ का। अथे जुया अचला भूमियात थन अभिवर्तिक बोधिसत्व नं धाइ का। अभिवर्तिक बोधिसत्व धयो नामसंगीति नं वइने, अभिवर्तिको ह्यनागामी धकाः। अनागामी धयो ल्याहां वइ मखुम्ह, अभिवर्तिक धाइम्ह ल्याहां वइ मखुम्ह बोधिसत्व खः धकाः, अभिवर्तिको ह्यनागामी खड्ग प्रत्येक नायक धकाः व विभिन्न अवस्थाया पति उके श्लोक वइ। थन अचला भूमि च्वंम्ह पति ल्याहां वइ मखु का। अथे जुया अचला धाःगु चाहिँ थन व ल्याहां वइ मखुम्ह बोधिसत्व धाःगु जुल। अथे नं धर्ममेघा धयो पति साधुमति। धर्मया पति अन्थाया पति अवस्थाया झीत फिलिङ व झीसं लाभ व भूमि लाभ जुइबलय् धर्मया पति ज्ञानया पति वर्षा मेघ थें ज्ञानया व मदिक्क न्ह्यागु अवस्थाय् नं ज्ञानया पति जक व वर्षा जुयाच्वनीगु। वसपोलया खँय् ज्याय् नं ज्ञानया पति ज्या, खनासां ज्ञानया पति हे खँ, ज्ञान धयो थः छुं हे मस्वसे दुने हे चित्तं हे व उत्पत्ति जुया वयाच्वनीगु। थ्व अवस्थायात थन धर्ममेघा धकाः धाइ। आः चाहिँ नांया पति संक्षिप्त नां जक जुल। झन थुके वनेबलय् धर्ममेघा धयो, गथे जुया धर्ममेघा जुल ले? थन सुदुर्जया धयो, दुर्जय धयो, त्याके माःगु, तसकं बांलाक त्याके माःगु धयो गथे ले धयो, थन सुदुर्जया, सुइत सुइत त्याके माःगु ले धयो, थःगु चित्तयात त्याके माःगु जुल, मारत त्याके माःगु जुल इत्यादि खँ। अथवा विमला धायेबलय् थन मल दु छु ले, झीके दु मल छु ले, थ्व याइबलय् चाहिँ झीपिं विमल जुइ। विमल धाःगु मल चाहिँ मदये धुंकूम्ह, मल चाहिँ एकदम दुने थ्यंक शुद्ध जुइक मदयाः फुका छ्वःम्ह, अथे फुइ धुंकूम्ह धाःगु चाहिँ विमला धयो पति थ्व शब्द जुल। अझ शब्दं नं थुइत चाहिँ भूमिया पति अवस्था चाहिँ क्यं। आः थुइत बांलाक थुइका वनेबलय् झीसं नकतिनि रूपकुमार दाइनं धाःथें तुं थुइत छोटकरीं जूसां नं, भतिचा बांलाक जूसां नं, छगू छगू तया बांलाक थुइका थुइका छुटे छुटे याना वने फत धाःसा भूमिया बारे नं थुइके फइ धयो पति वसपोलया आशय अनुसारं लिपा लिपा थुइत नं बिचाः याये माली। अथवा लिपतय्‌लि थ्व दशभूमियात नं छोटकरीं वइत नकतिनि शब्दया अर्थ म्हसीके थें तुं वया स्वभावत छु छु खः, वया ज्या क्रिया छु छु खः धकाः छोटकरीं वइत अन वनी जुइ। अले थ्व बोधिसत्व भूमि, थ्व प्रमुदिता भूमिया थौं मसिधःगु पति, मेगु मेगु बांबांलाःगु पति गु थ्व पोइन्ट दु, वइत चाहिँ नं लिपा झीसं उल्लेख याःगु जुइ धकाः थौंत चाहिँ थन हे दिके। हजुर, ज्यू। आः थौं झीगु टाइम समय नं चाहिँ वनेधुंकूगु जुल। थुलि चाहिँ झीत चाहिँ बोधिसत्व भूमिया बारे भतिचा चाहिँ झीत चाहिँ आः थुकिपाखे चाहिँ ओरिएन्टेसन दये धुन ला। आः झीसं थःपिन्सं नं चाहिँ बौद्ध साहित्यत ब्वनीबलय् दशभूमि 16 धइगु चाहिँ ग्रन्थ हे दु। आः नेवाः भाषां चाहिँ व चाहिँ अनुवाद जुयाः नं वयाच्वंगु दु। खःसा थौंकन्हय् इन्टरनेटय् नं चाहिँ ठ्याक्क झीसं चाहिँ माला स्वल धाःसा यक्व यक्व चाहिँ ब्वनेगु चाहिँ चिजत नं दु। थ्व ब्वनीबलय् चाहिँ थथे चाहिँ न्यनातये धुन ला, भचा ब्वनेत चाहिँ, अले न्यनेबलय् नं चाहिँ भचा स्पष्ट जुइक थुइकेत अःपुइ। अथवा नामसंगीति ब्वनीबलय् नं दशभूमि 16 धाल ला वया भावत थुइकाः, थ्व बोधिसत्वपिनिगु भूमि धाःगु खनी धकाः वइत थुइके माल का। उकथं चाहिँ थुइकाः चाहिँ आः धमाधम चाहिँ झीसं चाहिँ थःगु ज्ञान चाहिँ वृद्धि यायां वनेत चाहिँ थुकिं ग्वाहालि जुइ धइगु चाहिँ भलसा कासें। थौं झीत चाहिँ, झीसं चाहिँ छुं 1-1.5 घण्टाया समयलय् चाहिँ गु पुण्यया ज्या जुल, पुण्यया पति प्रभावं चाहिँ दक्व खड्गति लानाच्वंपिं दक्व चाहिँ सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ सुखावती भुवनय् चाहिँ बास लायेमा धकाः चाहिँ झीसं चाहिँ आशिका यायेगु, पुण्य परिणाम यायेगु चाहिँ या।